बताओ कितना लोग बा तहां रखिया केकरा पकड़ल बा बोला केकरा पकड़ल बा तहां नाम का बा अब कितना लजाई तू तारो ने भातार बड़का तब भातार बड़े तो उनका सब पूछो कि का हो हम कहीं कि ना कुछ के बा बोलो ना के बा सैनिक माने भारत के पूरा सैनिक के बड़ा कश्मीर में बा आइकर सैनिक यहाँ बड़ा के बा सानू सोनी अच्छा के बा भाई अरे उनका नाम है सोनी। अच्छा सोनी नाम है। अच्छा तू अपन नाम बताओ तारू अच्छा यह बात हमारा तनी दिक्कत बा कि भाई हम बिहारी हैं या बंगाली हो माने आपका नाम क्या है स्नेहा जी। स्नेहा जी भोजपुरी समझती हैं अच्छा तो भोजपुरी का जवाब कैसे दे रही थी आपका यहाँ पे मर्द है कोई कई बात कैसे समझ में आ रहा था कि मेरा मर्द है